हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें और साथ में घंटी बटन को भी दबा दें ताकि नए वीडियो की अपडेट मिलती रहे। तोरा दुल्हा के काटम गरासी से चुपे चोरी से शादी तू कइले खबर न देले तू हमरा के चुपे चोरी से शादी तू कइले खबर न देले तू हमरा के जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा भतरा के काटम गरासी से जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा दुल्हा के काटम गरासी से तोरा दुल्हा के काटम गरासी से दुल्हा के काटम गरासी से तोहर चक्कर में गे छौरी घर से निकाल ले तोहर चक्कर में छोड़नी घर परिवार गे तोहर चक्कर में गे छौरी घर से निकाल ले चक्कर में छोड़नी घर परिवार मारम खहेड के हम तोरा भाई के थाना में जाए चाहे जेल में जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा भतरा के काटम गरासी से जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा दुल्हा के काटम गरासी से तोरा दुल्हा के काटम गरासी से तोरा दुल्हा के काटम गरासी से राइटर बियार के तू तुरले अरमान गे खुश नहीं रहबे गे छौरी हो जाई विनाश राइटर बियार के तू तुरले अरमान गे खुश नहीं रहबे गे छौरी हो जाई विनाश आर के रनास तू शादी न कइले शादी तू कइले सुनी लबे से जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा भतरा के काटम गरासी से जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा दुल्हा के काटम गरासी से चुपे चोरी से शादी तू कइले खबर न देले तू हमरा के जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा भतरा के काटम गरासी से जोगे चंचल बा ठीक नहीं कइले तोरा दुल्हा के काटम गरासी से रिकॉर्डिंग बाय अनन्या रिकॉर्डिंग स्टूडियो साभा ससोला।